रायगढ़ बीजेपी कार्यकर्ता मन अब गांव मंडल क्षेत्र में घूम किंदर के करही जागरूकता अभियान ला, यानी उत्तर प्रदेश के तर्ज में ए दारी घलव अपन चुनावी रण में ऊर्जा फूंके के खातिर म गांव डहर घर घर घूम किंदर के एक दूसरे मंडल क्षेत्र में कांग्रेस सरकार के ऊपर म विपक्ष के भूमिका ला, तेवर ला, कामकाज, बूता काम ला जागरूकता के तहत में प्रदेश सरकार के लापरवाही तेवर ला दिखाही, जहां लोहरसिंह में मंडल अध्यक्ष डोर नारायण के घर में निवास स्थान में बैठक आयोजन ला कराए गिसे। कामकाजी बैठक रहिस। हाँ। भारतीय जनता पार्टी के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष रहिन कुशाभाऊ ठाकरे, हाँ। ओमन के जन्म शताब्दी वर्ष मनने वाला है और वो जन्म शताब्दी वर्ष में भारतीय जनता पार्टी पूरे अपन संगठन का विस्तार देना चाहत हे और शक्ति केंद्र, मतदान केंद्र ला मजबूत करना चाहत हे। एकर खातिर भारतीय जनता पार्टी अपन सभी कार्यकर्ता मन ला नीचे तक, ग्राम केंद्र तक भेजे बर 10 दिन, 10 घंटा के समय, प्रत्येक दिन 100 घंटा का समय जन्म शताब्दी वर्ष में भारतीय जनता पार्टी के प्रत्येक कार्यकर्ता मन दिही और अपन मंडल ले दूसरे मंडल में जाकर के भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन संगठन विस्तार के काम ला करही। निश्चित रूप से एकर भारतीय जनता पार्टी के मतदान केंद्र स्तर तक के और मजबूती होही और आने वाले समय में फिर से छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी सरकार बनाही। और यही हमर के लक्ष्य है कि हमर निरंतर चलने वाला काम है। भारतीय जनता पार्टी अपन संगठन के विस्तार हर समय करते रहथे। भारतीय जनता पार्टी में कार्यकर्ता मन के आदत रहथे काम करे के, और यही भारतीय जनता पार्टी की सबले बड़े ताकत है। ठीक, धन्यवाद। एक बैठक को लेकर के बताएंगे, मंडल के द्वारा जो बैठक किया गया था, बताइए। प्रदेश भाजपा के आह्वान पर भारतीय जनता पार्टी के एक संगठन की रचना है, जिसमें शक्ति केंद्रों में कार्य विस्तार योजना के विषय को लेकर के इस मंडल की बैठक आहूत थी, जिसमें मंडल अध्यक्ष जी के नेतृत्व में यह बैठक रखी गई थी। इसमें विशेष रूप से प्रदेश भारतीय जनता पार्टी के कार्य समिति के सदस्य विवेक भैया का मुख्य अतिथि के रूप में आगमन हुआ और उन्होंने विषय रखा। उसके अलावा आजीवन सहयोग निधि और संगठन को नीचे स्तर तक मजबूत करने के लिए और आगामी जो भी योजना बनेगी, उसका कार्य नीचे स्तर तक संपादित हो, उस पर भारतीय जनता पार्टी ने विचार विमर्श रखा, आम कार्यकर्ताओं से चर्चा की और ऊर्जा प्रदान किया, भारतीय जनता पार्टी को ऊर्जा देने का कार्य किया। ठीक, धन्यवाद। प्रदेश भाजपा के निर्देशित पर, जिला भाजपा के निर्देशित पर मंडल के ये बैठक आज आहूत किए गए रहिस, जो में जिला से हमर प्रदेश कार्य समिति सदस्य विवेक रंजन सिन्हा जी, जिला उपाध्यक्ष बब्बल पांडे जी, साथ में जूट मिल मंडल अध्यक्ष शशिकांत शर्मा जी यहाँ पर पधारे रहिन। यह बैठक जो है भारतीय जनता पार्टी के समर्पण निधि की समीक्षा और आगामी तारीख 11 अप्रैल से 20 अप्रैल के बीच में जो कार्य विस्तार योजना, जाकर तहत हमला जो है ना, हमर जितना भी हर गांव में, हर बूथ पर जो बीजेपी के नया पुराना सभी कार्यकर्ता से मिल करके, प्लस जो है ना, हमर जो है ना, गांव वाला से मिल करके चर्चा करके, आपसी जो है ना, हमर विस्तार करना है भारतीय जनता पार्टी के। साथ ही भूपेश बघेल के जो 3 साल, 3.5 साल के जो शासन काल के जो झूठा वादा और कसम खा के जो यहाँ पर शासन करत है, वो सारा ओकर जो है ना, भांडा फोड़ करे के हमर यह एक प्रोग्राम है। और यह बैठक जो है ना, आज बैठक में हमर पूरा मंडल पदाधिकारी, सारे मोर्चा प्रकोष्ठ, सब यहाँ के आगमन हो रहिस और सब ने जो है उत्साह के साथ में कार्यक्रम ला सफल बनाए के जो है, सब ने विश्वास प्रदान करिन है। ठीक, धन्यवाद।